गर्भावस्था के डायबिटीज। जवन की गर्भावस्था के दौरान होखे वाला डायबिटीज काफी चुनौतीपूर्ण हो सकता, खास करके जब खाना के बाद होखे तई अउरी कठिन हो जाला। गर्भावस्था के दौरान आपके खाए के चीज पर बहुत सावधान रहे के पड़ेला, काहे कि आपके खानपान के सीधा असर आपके बच्चा पर पड़ेला। त आई गर्भावस्था के दौरान जवन खाद्य पदार्थ से परहेज करे के चाही ओकरा पर बात कइल जाए ताकि आपके डायबिटीज के काबू में राखल जा सके। एक चॉकलेट, कैंडी, केक, कुकीज, पेस्ट्री अवूरी आइसक्रीम जैसन चीनी के ज्यादा मात्रा वाला चीज से पूरा तरीका से परहेज करे के चाही, काहे कि जब आप एक खाद्य पदार्थ के सेवन करेनी ता आपके ब्लड शुगर के स्तर तेजी से बढ़ जाला। एकरा बाद आपके शरीर में ज्यादा इंसुलिन के उत्पादन के जरूरत होखेला, जवना के चलते आपके ब्लड शुगर के स्थिर राखल मुश्किल हो जाला। अवूरी एकरा से आपके बच्चा के विकास पर असर पड़ सकता। 2 सोडा, फल के रस, चाय, कॉफी अवूरी एनर्जी ड्रिंक जैसन ज्यादा चीनी वाला पेय पदार्थ से भी परहेज करे के चाही। ये पेय सामान्य चाहे ठोस खाद्य पदार्थ के मुकाबले बहुत तेजी से आपके खून में सोखल जाला, जवना के चलते ब्लड शुगर के स्तर में तेजी से बढ़ोतरी होखेला। 3 रिफाइंड आटा से बनल खाद्य पदार्थ जैसे कि सफेद रोटी, सफेद पास्ता और रिफाइंड कार्ब जैसे कि सफेद चावल, आलू से भी परहेज करे के चाहिए। एक खाद्य पदार्थ में फाइबर के मात्रा कम होखेला, ऐसे ई जल्दी पच जाला, जवना के चलते आपके ब्लड शुगर के स्तर उतने तेजी से बढ़ जाला। 4 फास्ट फूड, पैकेज्ड चिप्स, स्नैक्स अवूरी जमल खाद्य पदार्थ जैसन प्रोसेस्ड फूड के दूर रखे के चाहिए। खाद्य पदार्थ न सिर्फ आपके ब्लड शुगर के स्तर बढ़ावेला बालुक वजन में तेजी से बढ़ोतरी भी कर सकता। 5 गर्भावस्था के दौरान शराब से कड़ाई से परहेज करे के चाहिए, काहे कि ये बहुत नुकसानदेह होखेला। अवूरी एकरा से आपके ब्लड शुगर के स्तर में भी उतार चढ़ाव हो सकता। ऐसे अपना स्वास्थ्य के ध्यान में राखत खाना जरूर करें। अवूरी जरूरत पड़ला पर आपके जरूरत के मुताबिक आहार योजना बनाएं। अगर रौरा सभे के ये वीडियो पसंद आयल त लाइक शेयर जरूर करें। हमनी के चैनल मेडविकी के सब्सक्राइब करे के मत भूली।